नमस्कार, में जीवन ज्योति। अज्ज तुं'दे सामनै लेइयै आई आं अपने डुग्गर दा इक होर सोआद, जेह्दा नांऽ ऐ पेठे दियां बड़ियां। अज्ज अस बनान लग्गे आं पेठे दियां बड़ियां ते कन्नै साकड़े खमीरे। बड़ियां में इत्थै सेड़ी लेइयां ते एह् थोह्ड़ा जेहा लस्सन में दरदरा पीह् लैना। तुस चाहो ते मिक्सी च बी करी सकदे ओ, पर में इत्थै कुंडू च ही करी लैना इसी थोह्ड़ा जेहा। बस, जरा सारा एह् होई गेआ। तेल में इत्थै गर्म करने गी रक्खी दित्ते दा। एह् जेह्ड़ियां बड़ियां न साढ़ियां, बड़ियां सोआदलियां होंदियां न। साढ़े डुग्गर प्रदेश च 99% लोकें दे घरें एह् जेह्ड़ियां बड़ियां न, एह् बनदियां न, लोक पसंद करदे न। तेल जिसलै गर्म होई जाए ते जेह्ड़ियां सेड़ी दियां बड़ियां हियां, इ'नेंगी असें थोह्ड़ा जेहा फ्राई करी लैना। ते बस थोह्ड़ा जेहा ही करना असें, सेक तुसें घट्ट रक्खने पौना ताकि एह् सड़ी निं जान। ते थोह्ड़ा जेहा इसी तुसें तलियै बाह्र कड्ढी लैना। मते सारे लोक इसी कच्चा बी करी लैंदे न, तड़कै पाई लैंदे न, पर में इत्थै थोह्ड़ा जेहा इसी तलियै गै कड्ढनी ऐ। एह्दे कन्नै सोआद जेह्ड़ा ऐ बधी जंदा। कच्चे आलू न में त्रै चार लेदे, इ'नेंगी बी असें थोह्ड़ा जेहा तेलै च राड़ी लैना। ते बस, जि'यां साढ़ियां बड़ियां होई जाङन, असें इ'नेंगी कड्ढी लैना बाह्र। इ'नेंगी अस प्लेटा च कड्ढी लैगे। ते एह्दा सोआद जेह्ड़ा ऐ बड़ियें दा, जि'नें लोकें खाद्धे दियां न, उ'नेंगी ते पता गै होना। बड़ियां गै सोआदलियां होंदियां, साल भर लोक खंदे न। इ'यां गै असें इ'नें आलूएं गी बी थोह्ड़ा जेहा करियै कड्ढी लैना। एह् शायद पता निं साल्लें साल्लें दे लोक बनांदे होने, पर में अगर अपनी गल्ल करां ते में बी बचपन कोला लेइयै अज्ज तक एह् बड़ियां बनदियां गै दिक्खियां। और जदूं दी मैरिज होई दी ऐ, अदूं दा अपने घर बी बनानी ऐ ब्याह् दे बाद। ते इसी असें हून तड़का लाने ताईं इक दो तेज पत्ते पाई ले, इक हरी मर्च, लाल मर्च पाई लेई सुक्की। तुस एह्दा, एह् में मोटी लाची बी पाई लेई ऐ। तुस इसी मसाले जेह्ड़े न अपने अनुसार बी पाई सकदे ओ, पर इत्थै में थोह्ड़ा इ'यां ही बनानी आं इसी। एह् थोह्ड़ा जेहा में लस्सन पाई लेआ। ते लस्सन पाने दे बाद इसी असें थोह्ड़ा जेहा गै करना। जीरा पाई लेआ जरा सारा, इसी असें भुन्नी लैना। जि'यां एह् भुज्जी जाए ते फ्ही असें पाई लैना ग्रेवी बनाने आस्तै। एह् धनिया पाउडर पाई लेआ, ब्यून दा पाउडर जेह्ड़ा सुक्का ब्यून होंदा। एह् में प्याज जेह्ड़ा ऐ कद्दूकस कीते दा, ओह् पाई लेआ थोह्ड़ा एह्दे च। एह् दो निक्के निक्के प्याज हे मेरे कोल, गंढे हे, उ'नेंगी में छूरियै एह्दे बिच पाई लेआ। ते जि'यां साढ़ा एह् गंढा होई जंदा, बस ओह्दे बाद असें थोह्ड़ा जेहा पाई लैना बसार। ते बस जरा सारी तुस लाल मर्च बी पाई लैओ। जि'यां एह् थुआढ़ा गंढे जिसलै तेल छोड़ना शुरू करदे न, ते फ्ही असें पाई लैना एह्दे च अदरक। इस टमाटर दा जिसलै में पेस्ट छूरन लग्गी ही, एह्दे च गै में निक्का जेहा इक टुकड़ा जेह्ड़ा हा, ओह् अदरक दा बी कन्नै गै छूरी लेआ हा। बस हून असें इसी मसाले गी उ'आं गै पकाई लैना, जि'यां तुस दूआ मसाले बनांदे ओ। थोह्ड़ी हारियां लाल रंगदार मर्च पाई लेई ते बस हून असें इसी बनाई लैना। एह् जेह्ड़ियां बड़ियां न, एह् साढ़े इ'नें डुग्गर दे लाकें च शायद लोक पैह्लें तां बनांदे होने कि सब्जियां थोह्ड़ियां घट्ट होंदियां हियां, ते जिसलै बड़ियां गर्मियां होनियां ते दालां शालां पीह्यै, पेठे शेठे पाइयै, घिये, पेठे दियां बड़ियां, मुंगी दियां बड़ियां, मतलब बक्खरियां बक्खरियां बड़ियां बनाइयै रक्खी लैंदे हे लोक। इवन कि में अपने घर दिक्खे दा कि लोक, मेरी अपनी मम्मी जेह्ड़ियां हियां, ओह् फुल्ल गोभी दियां बड़ियां बी पाई ओड़दियां होंदियां हियां। ते बस हून असें जेह्ड़े एह् बड़ी ते आलू ही, इ'नेंगी बी असें एह्दे बिच थोह्ड़ी देर पकाई लैना। ते जि'यां एह् पक्की जंदियां न, बिंद क जिसलै एह् होई जंदियां न ते फ्ही असें एह्दे पानी पाई देना। इ'नेंगी शैल करियै रलाई लैना। तुस चाहो ते इसी कड़ाही च बी बनाई सकदे ओ, पर में इत्थै सब्जी थोह्ड़ी तौली बनानी ऐ ते में इसी बाद च कुकर च शिफ्ट करना इसी, ओह्दे च पाइयै उत्थै सीटी मराई लैनी तां कि तौले बनी जान एह्। ते तुस चाहो ते सारा कम्म कुकर च बी शुरू च ही करी सकदे ओ, पर में इत्थै एह्दे च कड़ाही च कीता तां कि में सोचेआ शायद कुकर च स्हेई लब्भे निं। ते लोक, मिगी लगदा, पैह्लें इन्नियां जादा सब्जियां लभदियां निं ऐ हियां ग्राएं कंढी लाकें, ते वैसे बी सब्जी जेह्ड़ी ऐ पानी कन्नै गै लगदी ऐ, ते बरखें दे बाद गै फसलां लगदियां न स्हेई सब्जियें सुब्जियें दियां। ते एह् जेह्ड़ियां बड़ियां शड़ियां हियां, एह् बनाइयै रक्खी लैंदे हे। ते अजकल्ल बी शायद ओह् रवाज चलदे ही आ दे ऐ, लोक खूब बड़ियां बनांदे न बक्खरियां बक्खरियां। में बी अपने घर पंज सत्त चाल्ली दियां बड़ियां बनाइयै रक्खी लैन्नी आं, होर मेरे ञ्याणें गी, मेरे टब्बरै गी बड़ियां पसंद न। अस इसी भठोरें कन्नै, खमीरें कन्नै, पूरी कन्नै, चौलें कन्नै, मतलब कोई ना कोई ब्हान्ना अस तुप्पियै खाई लैन्ने आं। बड़ियें आह्ले चौल बड़े अच्छे होंदे न। जि'नें लोकें खाद्धे दे न जां जेह्ड़े खंदे न, उ'नेंगी ओह्दा सोआद पता होना। इत्थै असें लून पाई लेआ, बस हून असें इसी सीटियां मराई लैनियां। दो सीटियां बी बड़ियां जादा होंदियां न, कैंह् कि असें सिर्फ एह्दे च आलू गै गालना ते लून मर्च गै रलाना एह्दे च। बस एह् साढ़ी सीटी निकली ते हून असें एह्दे च कड्ढी लैना कड़ाही च, एह्दे च ही गड़काई लैना ते ओह्दे च ही असें सर्व करी लैना। आखने दा मतलब एह् ऐ कि एह् साढ़े डुग्गर दे सोआद न, मिगी ते बड़े गै पसंद न। थुआढ़ा मिगी पता निं ऐ कि थुआनूं किन्ना शैल लगदे न। शैल लगदे होङन, कमैंट करियै सनाएओ जरूर। ते एह् मेरे कोल मिट्टी दी कड़ाही ऐ, बस एह्दे च गै हून असें गड़काई लैनी ते एह्दे च गै असें टेबल पर रक्खियै खाई बी लैनी ऐ। आखने दा मतलब एह् ऐ कि एह्दी खुशबू जेह्ड़ी ऐ जां एह्दा सोआद जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा गै शैल होंदा। ओह् नरोइयां बी होंदियां न खाने गी। जेह्ड़े पेठे दी बड़ी ऐ जां आलू पाइयै अस बनाने आं, बड़े सोआदले होंदे न। हून एह्दे आस्तै में बनाने न कन्नै साकड़े खमीरे, मतलब सुक्के भठोरे। सुक्के भठोरे बनाने आस्तै मेरे कोल अम्बला आटा ते है निं ऐ हा, अम्बला में करी लैना। आटा लेई लेआ में, ओह्दे च में पाई लेआ ब्यून साबता, थोह्ड़ा हारा ब्यून जेह्ड़ा में दरदरा करी लैना, ते कन्नै में पाई लेआ हा जरा सारा लून। होर एह्दे च असें कुछ निं पाना। थोह्ड़ा जेहा असें एह्दे च पाने पौना यीस्ट, जां थुआढ़े कोल अगर आमला ऐ रक्खे दा तुसें, अम्बला जिसी आखदे न, एह् थोह्ड़ा जेहा में एह्दे च खमीर पाई लैना, जिसी यीस्ट आखदे न। बस इसी करियै में अद्धा घैंटा जां घैंटा कोठे धुप्पा छोड़ी ओड़ना। एह् डूंगा साढ़ा बड़ा शैल फुल्ली जाना। पैह्लें पैह्लें ते जि'यां कि तुहानू सारें गी पता कि इन्ने जादा फ्रिज नेईं होंदे। गर्मियें दिनें जेह्ड़ा रातीं आटा बची जंदा हा, सवेरे गी उठदे ही ओह्दे कन्नै कोई सब्जी बनाइयै ते एह् साकड़े खमीरे बनाइयै, एह् भठोरे बनाइयै, जां खमीरे बी आखदे इ'नें लोक, साकड़े खमीरे मतलब सुक्के खमीरे, एह् बनाइयै सारे टब्बरै गी खलांदे होंदे हे। खाने गी एह् बड़े नरोए होंदे ऐ, कैंह् कि आटा जेह्ड़ा ऐ ओह् फर्मेंटेशन होई दी होंदी ऐ शैल करियै, खमीर बनी गेदा होंदा, होर एह् साढ़े डाइजैशन गी इंप्रूव बी करदा, होर साढ़ा जेह्ड़ा डाइजैस्टिव सिस्टम ऐ उसी हैल्दी बी रखदा, सेह्तमंद रखदा उसी। बस इसी आटे गी में शैल करियै गुन्नी लैना ते गुन्नियै इसी असें डूंगे च पाई लैना। आटा तुसें अराम नै गै गुन्नने पौना, तौल तौल निं करी सकदे, बड़ा ढिल्ला बी निं रक्खी सकदे तुस, उ'आं गै आटे गी गुन्नने पौना। अगर थुआढ़े कोल खट्टा आटा मेरे लेखा नेईं ऐ तां। ते में सवेरे गै सोचेआ हा कि में एह् खमीरे ते आलू बड़ियां बनाई लैन्नी आं। बस हून असें इसी आटे गी शैल करियै डूंगे च पाई लैना। तुसें बी कदें ना कदें एह् सुक्के खमीरे खाद्धे होने, भठोरे, कदें ना कदें सनाएओ जरूर, कदूं खाद्धे हे तुसें आखरी बारी, जां कदूं खंदे ओ तुस। गर्मियें दे दिनें में हमेशा त्रिये चौथे दिन एह् खमीरे बनानी ऐ। आटा साढ़ा दिक्खो किन्ना शैल होई गेदा, एह् दिक्खो, है ना, बिल्कुल एह् फुल्ली गेदा। अजकल्ल जि'यां कि बड़ी जादा गर्मी पवा दी ऐ, धुप्पा तुस अपना डूंगा बी रक्खी ओड़ो, तां बी बनी जंदे न। ते इ'नेंगी बनाने दा कोई खास तरीका निं ऐ। लोक हत्थै कन्नै चंडियै बी बनांदे, और जि'नेंगी चंडियै बनाना नेईं आंदा, ओह् इसी बेलियै बी बनाई सकदे, कोई बड़ी मुश्कल गल्ल निं ऐ। चु'ल्ली पर जेह्ड़ा खमीरा बनदा, ओह्दा खैर सोआद गै बक्खरा होंदा, कैंह् कि ओह् कोले पर पकदा ऐ। चु'ल्ल ते नेईं ऐ मेरे कोल, पर इत्थै तवे पर गै बनाना। इसी में शैल करियै इ'यां करियै चकली बनाई लैनी एह्दी, ते ओह्दे बाद इसी चंडी लैना। इसी थोह्ड़ी देर तली कन्नै चंडना, फिर ओह्दे बाद उंगलियें कन्नै। बस इ'यां चंडियै तुसें इसी तवे पर पाई देना। साइज जेह्ड़ा ऐ, आकार जेह्ड़ा ऐ एह्दा, तुस बड्डा निक्का कोई बी रक्खी सकदे ओ, जि'यां तुहानू ठीक लग्गै। ते बस थोह्ड़ा पतला होए दा होए ते फुल्लने दे बाद ओह् खाने गी असान होई जंदा। बड़ा मोटा खमीरा जेह्ड़ा ऐ, ओह् सुक्का खमीरा जेह्ड़ा ऐ, ओह् चु'ल्ल आह्ला स्हेई रौंह्दा, कैंह् कि उसी अगर ओह् मोटा बी होए ते ओह् कोलें पर शैल करियै पक्की जंदा। तवे पर केईं बारी ओह् गिज्झा रेही जंदा, उस बजह कन्नै में इसी थोह्ड़ा पतला बनान्नी आं। इ'यां करियै गै असें एह् खमीरे बनाई लैने। ते बस इसी असें इद्धर उद्धर करियै परताई लैना ते शैल करियै असें इसी गैस पर गै करी लैना। एह्दा सोआद जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा अच्छा, खरा होंदा। देहीं दी जेह्ड़ी छाह् ऐ, देहीं दी तुस ओह् बनाई सकदे, मट्ठे दी छाह् बनाइयै पी सकदे ओ, मतलब देहीं दी लस्सी बनाइयै एह्दे कन्नै पी सकदे ओ तुस। अगर तुहानू लस्सी पसंद निं ऐ, तुस इ'यां बी देहीं खाई सकदे ओ। आलू बड़ियां ते लस्सी जां देहीं, बड़ा अच्छा कंबीनेशन होंदा, अगर तुहानू पसंद होए तां। अगर तुहानू उ'आं नेईं बनाने आ दा, तुस इ'यां बेलियै बी बनाई सकदे ओ। एह् बेलियै बी उन्ना ही शैल बनदा। होर में जि'यां तुहानू पैह्लें आखेआ, साइज जेह्ड़ा ऐ, तुस अपने अकार्डिंग रक्खी सकदे ओ। पतले दा एह् होंदा कि ओह् फुल्ली शैल जंदा, पक्की शैल जंदा बिच्चों। बस, में तुहानू दोनें तरीके करियै दस्सी ओड़ेआ। तुस चाहो ते जि'यां बी तुहानू ठीक लग्गै, पर खाएओ जरूर, बनाएओ जरूर। बड़े गै नरोए, बड़े गै सोआदले होंदे न खाने गी। साढ़े ग्राएं च ते अजें बी सवेरे दी न्हारी जेह्ड़ी ऐ, ओह् इ'नें सुक्के साकड़े खमीरें कन्नै ते कोई बी सलूना जेह्ड़ा रसै आह्ला ऐ, ओह्दे कन्नै बनाइयै खंदे न। मज़ा आंदा, नंद आंदा। ब्रैड जां रस जां एह् चीज़ां खाने कोला बेह्तर ऐ तुस एह्दे कन्नै कदी न्हारी करियै दिक्खेओ, थुहानू आपूं पता लग्गना किन्ना मज़ा आंदा। होर इ'नेंगी में ते बच्चें गी जिसलै खलानी ऐ, इसी जां ते तुस घ्यो कन्नै चुप्पड़ी लैओ, नेईं ते तुस इसी थोह्ड़ा जेहा उप्परा फाड़ो, सुराख करो ते ओह्दे बिच्च घ्यो भरी ओड़ो। 10 मिंट बाद जिसलै तुस उसी खागे ना, ते ओह् घ्यो जेह्ड़ा ऐ, ओह् पूरा बिच्च अचरी गेदा होंदा, होर उसी खाने दा मज़ा गै बक्खरा होंदा। एह् ओह् खमीरा लास्ट आह्ला, जेह्ड़ा में थुआढ़े सामनै बेलियै बनाया। सोआद एह्दा बी आलमोस्ट उ'ऐ जेहा गै होना, होर बड़ा मज़ा आंदा खाने गी। खाएओ जरूर, बनाएओ जरूर इक बारी, ते फ्ही मिगी सनाएओ कनेहा बनेआ। एह् दिक्खो हां, इसी थोह्ड़ा जेहा निक्की निक्की मिट्ठी मिट्ठी गैस पर पकाई लैओ, ते बस इ'यां करियै तुस खाने गी देई देओ ञ्याणें गी, बड्डें गी। होर एह् कुसै बी उमर आह्ले गी खराब निं लगदे हैन। एह् दिक्खो, इसी में हून थोह्ड़ा हारा उप्परा फाड़ना, गरम गरम ऐ, ध्यान कन्नै करेओ, हत्थ निं सड़ी जाए थुआढ़ा। इसी थोह्ड़ा जेहा असें सुराख करना ते एह्दे च असें घ्यो भरी देना। चम्मच, 2 चम्मच, जिन्ना बी थुहानू पसंद होऐ, ओह् तुस भरी देओ एह्दे च। ते इसी खाइयै दिक्खेओ, फ्ही मिगी सनाएओ जरूर कनेहा बनेआ हा। एह् जिसलै घ्यो बिच्च अचरी जंदा ना, ते ओह् जि'यां जि'यां जित्थूं जित्थूं ओह् फुल्ले दा होंदा ना, एह् सारा घ्यो ओह्दे बिच्च रची जंदा। इसी खाने दा मज़ा गै बक्खरा ऐ। जि'नें खाद्धे दे होने, उ'नेंगी ते सोआद भुल्ले दे निं होने, ते जि'नें नेईं खाद्धे दे, ओह् बी बनाइयै दिक्खेओ। कोई औखा कम्म निं ऐ। एह् साढ़ियां आलू बड़ियां, एह् साढ़ा देहीं, मट्ठा। एह्दी तुस चाह् बनाइयै बी पी सकदे ओ, लस्सी बनाइयै बी, पुदीने आह्ली जां जेह्ड़ी बी।